जय अंगिका। हमे फूल कुमार अकेला, अखिल भारतीय अंगिका साहित्य विकास समिति, जिला शाखा के जिला मंत्री, ग्राम शांति नगर, रुपौली पूर्णिया से एक अंगिका कविता छे। पढ़भै नै त, पढ़भै नै त करभै की तों, मूर्ख बनी के रहभै की तों? पढ़भै नै त करभै की तों? नै पढ़भै त गंजन होतौ, दुख दरिद्र साझे ऐतौ, लोगें तोरा मूर्खा कहतौ। कागज पत्तर नै पढ़े पारभै, कोर्ट कचहरी नै करे पारभै, कागज पे तों अंगूठा देभै, पुरखो के नाम हसैभै की तों? पढ़भै नै त करभै की तों? नै पढ़भै त छिल्ला छिलिहें, बोरा ढोइहें गंजन पइहें, रौदी मे तों भुट्टा छिलिहें, पूरे जिनगी कचकच होतौ, बापो के नाम बुरैभै की तों? पढ़भै नै त करभै की तों? जौं पढ़भै त सब कुछ मिलतौ, पैसा मिलतौ, इज्जत मिलतौ, गांव समाज मे बाबू बनभैं, मास्टर बनभैं, डागडर बनभैं, सी.ओ बनभैं, बी.डी.ओ बनभैं, विद्या रहतौ सभ्भे पुछतौ, अपनो शान बढ़ैभैं की तों? पढ़भै नै त करभै की तों? जय अंगिका।